एड़पा ती चाहिए ना, इन्ना बनु, इन्ना बनु सिगड़ पापा दिम इन्ना सरना झंडा लेके बरचा। अन्ने मिंखर के दुआ नना नीम। मार्ग आशीर्वाद चिके। एकदम बिल्कुल तन और मन और विचार और भाव से, जिससे हम उद्देश्य आई है, थोड़ा थोड़ा भी हमने दुआ करब तो हमने कर समाज, हमने कर धर्म, हमने कर जो आज हमने जिस तरह से जुटा हुए सब हमने जुट के आगे बढ़ाब तो हमने कर माय कन कृपा दिल से हमने पुकार करब तो पुकार का हमने कर सुनी और छल कपट और जो हमने कर अंदर में बुराई के साथ में हमने कर आत्मा हमें शुद्ध नहीं रहता और हमने पुकार करब तो वो आत्मा और पुकार को स्वीकार नहीं करता, शैतान स्वीकार करता, इसलिए हमने दिल से स्वीकार करब और दिल से हमने पुकार करब कि आज हमने जिस तरह से हमने पूजा पाठ और प्रार्थना करते हैं। पूजा उल्ला माखा नना ला सन्ना मार के साथ के पहला के धर्म बाबा जय धर्म। एक दूसरे का टच करबा, है ना, एक दूसरे का टच करा और एखन हमने के विचार करना कि हमने के शुद्ध और पवित्र पानी की हमने पहान बाबा का हाथ से जो हमने कर कुआं रहे, कुआं से उठाए के हमने आह्वान कर ले कि हमने हे माय, हे चाला आयो, हे धर्मेस, हे आदिशक्ति, हमने पूजा पाठ प्रार्थना करे ले हमने वहाँ तौर से पानी उठा के और पानी के पवित्र और शुद्ध करते हुए हमने अखड़ा में गेलिए और अखड़ा में हमने के पहान बाबा के पानी गिरालो और हमने दुआ कर ले कि अखड़ा में जितना भी हमने का शक्ति है, सब शक्ति रूप हमने के शक्ति दे और पूरा गांव के परिवार के, एक एक परिवार के धर्म के राह पर, पवित्रता के राह पर और सुंदरता के राह पर हमने आगे बढ़ा तरब, ऐसा हमने के शक्ति देवे कह के हमने कर पहान बाबा हुआँ भी पानी गिरालक और परिक्रमा करते हुए हमने हियाँ लिए और हियाँ हमने अपन विनती कर लिए, भजन कर लिए और साथ साथ में हमने सब मिल के हमने अपन धर्मेस और चाला माय का नाम लेके हमने खातिर हमने में सचमुच शक्ति देता कि हम यहाँ से अच्छा और सही दिशा दे सके। हमने के चारों साइड से हम पूजा करवाई और पूरा पश्चिम उत्तर और आकाश पाताल चारों साइड से हमने पूजा करिए, लेकिन कोड़ा कोड़ा नू धर्मेस नीनिम रअदय, चरियो कोड़ा नू नीनिम रअदय, तो चारियो कोड़ा नू नीनिम शक्ति चाहिए, धर्म की शक्ति चाहिए और चाला आयो की, धरती आयो की शक्ति चाहिए, धर्मेस की शक्ति चाहिए, प्राकृतिक की शक्ति चाहिए, नमा गे शैतानी शक्ति और अन्य देवी देवता की शक्ति नमा गे मल चाहिए, नमा गे इन्ना बहुत भटक कर आदत नमा गे भटकाव और नम्है जो इन्ना तितर बितर मना हुरमी समाप्त मनो पोल्लो से नमा गे चाला की शक्ति और चाला आयो की डहरे का रस्ता नमा गे एका गे इन्ना नम अम्मे चारों कोड़ा ती चारों कोड़ा ती नमा गे शक्ति नलका। जय श्री राम। इतना धर्मेस लोटामे चेदम, चाला आयो लोटामे चेदम, घर सब मंगाई के सिरा सीता एकासे पापलिन बरचकन आशीर्वाद चिके, जे सोचरा कामन चलो रे ना तोड़ते ना। अक्कुन नाम इसन पुरखर ही नामे तुरु, इसन ककड़ो भी नम्है डहरेन एदआ गे, नमा कुँड़ुख़रिन रास्ता एदआ गे, ना ककड़ो के रूप नू जगह जगह नू एदआ लगी रई और इन्ना बाबस गे एड़पा नू ककड़ो बरचा डहरेन एदआ गे और बहुत आलर मजाक नंजर होतर, बहुत आलर अनाप शनाप बाचर होतर, हुरमी तरह की जितना भी उल्टा सीधा बाचर हुरमी बात डरना चाहिए। अन्ने नमा गे पूरा विचार और भाव से बहुत कि इन्ना नम्है धर्म की प्रति, नमा धर्म की रास्ता नू एदआ गे झंडा के रूप नू और ककड़ो के रूप नू एथरा लगी और आ एथरता रास्ता नू नमा एका कागज तो नम्है आलर दिम इन्ना विचलित मंजकन रआ, विचलित मंजकन रआ, बहलकनर, तबड़ा हुरमी खंडरो कालो। अन्ने नाम अक्कुन पुरखर की नामे तुरु अम्मे तुन्दोत, अदिक बाद नू आदिशक्ति चाला आयो गही ने चाला आयो शक्ति एदा एदा और चाल चिआ चिआ के होरमारिन मेख़ा लगी, बहिन निरगरिन मेख़ा लगी रई और आ शक्ति जो रई, आ शक्ति धर्मेस के रास्ता नू और पवित्र के रास्ता नू, प्रेम के रास्ता नू और सुंदर रास्ता नू एदा गे इन्ना नम्है चाला आयो एदा लगी रई और धर्मेस नामे ननोत ताकि नम्है पूरा शक्तिशाली जो धर्मेस नमन सचमुच सही रास्ता एदोत और सही रास्ता कालोत, आ या नम्है होरमारिन शक्ति जो कि नम्है पुरखर ही नामे तुरु नम्है।